संगवारी हो, आप मन के मनपसंद कार्यक्रम, जेकर नाम होथे हेलो संगवारी। ये कार्यक्रम म ये दारी मैं हावं आप मन के संगवारी रामविलास पटेल। झोंकव मोर डहार ले माया भरे राम राम, जय जोहार। तो लेवा संगी हो, आज के ये कार्यक्रम ला शुरू करी अउ बात करी हमर ये संगवारी ले। हेलो संगवारी। हाँ, मैं दानीराम निषाद बोलत हँव सर, ग्राम बाना, थाना खोर्रा, जिला रायपुर, छत्तीसगढ़ ले। दानीराम निषाद जी, का करथा? ए, खेती किसानी काम चलत हे सर। अच्छा, अउ रेडियो कब ले सुनत हा आप मन? रेडियो तो मोला 2 साल होइस सर, जे यूट्यूब माध्यम से सुनथँव। अच्छा। हाँ। का का कार्यक्रम बड़ा सुघर लागथे भाई? ये दे, ये फोनिंग वाला कार्यक्रम ज्यादा सुनथँव सर। अच्छा। हाँ, हेलो संगवारी हे, हेलो आपके पसंद ये मन ला। हाँ, हाँ। हाँ। अउ रेडियो सुनत हा तो ओकर से लाभ होत हे आप मन ला? बिल्कुल सर, बिल्कुल, हाँ। हाँ, कहाँ हे आप मन के गाँव ये हर? हमर गाँव हर रायपुर से 50 किलोमीटर के दूरी में हे सर, दे आरंग के पास हे, महानदी में। अच्छा, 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 जी, जी, हाँ, जी। रायपुर जिला पड़थे। हाँ, हाँ, बताओ दानीराम जी, का गीत सुनिहा आज? ए दे मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी मोला गजब नीक लागे, इही वाला सुनना हे सर। पंचराम मिर्झा जी के अउ कुलवंतीन बाई के आवाज म हे गीत। हाँ सर, हाँ। लेवा सुनो आप मन के रेडियो सेट म आप मन के मनपसंद गीत ला। फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, धन्यवाद। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आठे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा कर जोरा। हाँ, पीतर महीना, पीतर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। रंग गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कतको ठिठोली। फगुआ गाथे लइका सियान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। गाथे जंवारा, देवी के सेवा सबो गाथे। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सबो गाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बारो महीना अंजोरी हे रात संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे। हेलो संगवारी। हेलो। हेलो। हेलो संगवारी। बतावा जी। हाँ, मैं मदनपुर कवर्धा श्रवण कुमार साहू बोलत। श्रवण कुमार साहू जी के स्वागत हे, बहुते दिन बाद हमर केंद्र म संपर्क होइस हे। हाँ सर जी। हाँ, बतावा, कैसे हाल चाल हे कवर्धा डहार? सब बढ़िया हे। अच्छा। और आपके रायगढ़ के का स्थिति हे? रायगढ़ की स्थिति बहुत बढ़िया हे, एती भी अब मौसम साफ हे अभी। हाँ। और आप हमरो डहर अभी मौसम साफ हे। हाँ, हाँ। कुछ दिन पहले तो अब्बड़ पानी गिरिस भाई। हाँ, एती भी गिरे हे पानी, बहुत ज्यादा गिरे हे एती भी पानी। तो वो पानी में हाल बेहाल हो गइस हे। हाँ, हाँ, तो आप मन शिक्षक हवा? हाँ, मैं शिक्षक हूँ। आप पटेल जी हो ना? हाँ, हाँ, पटेल जी बोलत हँव। हाँ, हमन आवाज ला ओरख लेथन। ये तो श्रोता अउ प्रस्तुतकर्ता के बीच के संबंध हवे संगवारी। हाँ, हाँ, वही सेती आज बड़ दिन के बाद आप मन ला सुरता करे हन भाई, अउ लगी जी के सोरियाए हन त। हाँ, तो स्वागत हे भाई आपो मन के हमर कार्यक्रम मा, हेलो संगवारी मा। अउ बतावा, का गीत सुनिहा, सुनाहा संगी संगवारी मन ला? हाँ, सब बड़े बने हन, वही हाल चाल जाने बर आज लगा ले हन हेलो संगवारी मा। हाँ, हाँ। अउ लगिस भी बढ़िया आज। हाँ। दुर्गाराम मरकाम के सुनाय बर जतन करो रे मोर माटी महतारी के। चला भाई, सुनव जी, आप मन के पसंद के ये सुघर कलाकार के सुघर गीत। फोन करे एकर बर मया भरे धन्यवाद, अंतस ले धन्यवाद, राम राम। राम राम, आपो मन ला भी अंतस ले धन्यवाद। जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुम्हारी अंगना में ठाड़े जनम के भूख प्यासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुम्हारे हंडा के बसनी मैं, तुम्हारे हंडा के बसनी मैं, सरग के दुआरी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे, ओ। जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले लव। तुम्हारी आँखी के सपना, तुम्हारी आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी सुख दुख के संग देवइया, संगवारी ओ, संगवारी ओ। मोर जतन करा रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आगू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी औं, मैं माटी महतारी औं। हेलो संगवारी। हेलो संगवारी। स्वागत हे संगवारी। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। गेंदलाल श्रीवास जी के स्वागत हे कार्यक्रम मा। आप मन ला पहचाने खातिर बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ, यही तो श्रोता अउ प्रस्तुतकर्ता के बीच के मधुर संबंध हावे। हाँ सर, आप मन के ये आवाज हमन पहचान लेथन कि आप मन कार्यक्रम ला हमेशा सुनत हन त। हाँ, बिल्कुल। हमेशा गोठ बात होता है, हम मन ला पहचान डरत हे, बहुत बहुत धन्यवाद हे। जी, जी, जी। अउ अतका व्यस्त लाइन मा आप मन के संपर्क सीधा होए हे भाई। हाँ, भारी व्यस्त रहिस हे संगवारी, 4 बजे ट्राई करत रहे अउ फोन लगिस त भारी खुश लागत हे मोला। अच्छा, अच्छा। अउ हाल चाल कैसे हे आप मन के डहार? हाँ, हाल चाल हमन के बढ़िया हे अउ आशा करत हन आपो मन के हाल चाल बढ़िया होही। एकदम बढ़िया संगवारी। अउ दिवाली चलत हवय कदा, तो दिवाली के उपलक्ष्य म थोड़ा सा घर के रंगाई, पोताई, लिपाई, सफाई, ये सब चलत हे संगवारी, वही में व्यस्त हवन। अउ ओतेक बुता काम ला छोड़ करके आप मन के याद अइसे न, तब फोन कर लगाए हन अउ व्यस्त बताइस हे, लेकिन लग गिस त हमर खुशी डबल हो गिस संगवारी। तो खुशी ला डबल ट्रिपल करे बर गीत के पसंद भी बताना पड़ही आप मन ला। हाँ, तो बढ़िया कोठी झमाझम गाना, जैसे कि पता ले जा रे गाड़ी वाला, कविता हिरकानी के आवाज में सुनना चाहत हूँ मैं। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया गीत हे। दोस्त हमारे उमन ला भी जैसे कि सुनाना चाहत हूँ, हमारे रोशन देवांगन हे, लक्ष्मी बरेठ हे, मनोज यादव हे। जी, जी, जी। लक्ष्मण वाधवानी जी हे, ऐसे करके हम सब सुनना चाहत हन संगवारी। कविता वासनिक के स्वर में सुनना हे गीत कहा तो। हाँ। चला भाई श्रीवास जी, आप मन के जम्मो संगी जहुरिया मन मिल के सुना आप मन के पसंद के सुग्घर गीत ला। फोन करे मितान एकर बर धन्यवाद। जय जोहार, नमस्कार। दीपावली के ढेर सारी शुभकामना, बहुत बहुत धन्यवाद, बधाई। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला, पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। का तोर गाँव के पार सिवाना, डाकखाना के पता का? नाम का थाना कचेरी के तोरे, पारा मोहल्ला जगह का? का तोरे राजू ते बुड़ती रेलवाही, कहावे सड़किया, पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। मया नइ चिन्हे रे देसी विदेशी, मया के मोल न तोल। जात बिजात न जाने रे मया, मया मयारू के बोल। काया माया सब नाच नचावे, मया के एक नजरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। जियत जागत रहिबे रे बैरी, भेजबे कभू ले चिठिया। बिना बोले भेद खोले रोए, जाने अजाने पीरितिया। बिन बरसे उमड़े घुमड़े जीव मया के बैरी बदरिया। पता दे जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता दे जा ले जा गाड़ी वाला रे, तोर गाँव के, तोर काम के, तोर नाम के पता दे जा। ओ गाड़ी वाला रे, ओ गाड़ी वाला रे, ओ। हेलो संगवारी। हेलो संगवारी, मैं रामविलास जंगेल बोलत हूँ संगवारी, गंडई उदांग से। अच्छा, स्वागत है संगवारी आप मन के। पहली बार फोन लगे है संगवारी। हेलो संगवारी। बहुत बहुत स्वागत है, मैं भी रामविलास पटेल बोलत हूँ। धन्यवाद। तो सही ना हो गए संगवारी हम दोनों। हाँ, तो वही तो बोले संगवारी, मितान बतावा करके। हाँ। का करथे? बढ़िया, बढ़िया। बढ़िया जी। बढ़िया, बढ़िया संगवारी। बढ़िया, आप मन का करथा? खेती बाड़ी है और साथ में टेलर काम करथों संगवारी। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। अभी तिहारा चलत हे दे, कपड़ा सिलाई। तो खेती किसानी में का लगाथा आप मन? अभी धान है संगवारी और टमाटर है। अच्छा, अच्छा। बढ़िया बात है, रेडियो सुनत सुनत काम आप मन के होवत रहिथे। हाँ संगवारी। और आप मन के ईमेल भी आवत रहिथे हमर डहार। हाँ, हाँ, डालथों संगवारी, अभी अभी जुड़े हूँ, 2 महीना होए संगवारी। जी, तो जुड़ना कैसे हुइस आप मन के आकाशवाणी रायगढ़ से? बस मैं यूट्यूब के माध्यम से जुड़े संगवारी। वो का है, हम आकाशवाणी रायपुर से जुड़े रहे हों, अब रायगढ़ से जुड़ गए हों, 2 महीना होत हे। अच्छा। चला, बढ़िया बात है। हाँ, बताओ संगवारी, का गीत सुनही आज? बस तिहार नजदीक है, त आगे आगे देवारी तिहार। लेवा संगी, सुनव जी, आप मन के रेडियो सेट मा आप मन के पसंद के ये सुघर गीत ला। फोन करा मितान, एकर बर धन्यवाद। धन्यवाद संगवारी, धन्यवाद। हेलो संगवारी। हेलो। हाँ जी, स्वागत है कार्यक्रम मा। जय जोहार। जय जोहार जी। अशोक कुमार साहू बोलत भैया। जी साहू जी, बतावा हाल चाल कैसे है? कर्मा चौक लोहरीडीह। कर्मा चौक लोहरीडीह, छत्तीसगढ़ से। हाँ, हाँ। अउ आप मन सब ठीक ठाक भैया? हाँ, एकदम बढ़िया। आप बतावा। भैया, चलत गा दिवाली के तैयारी गा। अच्छा, निमराय निमरी के बुता हो गे कहा तो? बिल्कुल भैया, अब का है, अब देख ना, फटके हन अभी देख हर तैयारी में। घर दुआर साफ सफाई, पूरा लिपाई बहराई, कैसे फंसे हन गा। तो लिपाई पोताई के संगे संग लइका मन ला अवइया देवारी तिहार में पटाखा फोड़ही, तहू ला भी ध्यान रखना पड़ही। बिल्कुल, बिल्कुल, मैं हा तो भैया, मैं लइका मन बिल्कुल छोटे छोटे हे, त उही टिकली कथे तइसने फटाका, वो माचिस फटाका, वो पटके वाले ले हन गा, काबर अब लइका मन छोटे हे, अब बड़े वाले तो फोड़ नहीं सके। हाँ, हाँ। तो बिल्कुल अब देखो का है, अब समय के हिसाब से फटाका घलो करना हमला। हाँ। हमन जतका के उम्र नहीं है, ततका के हिसाब से अब लगाबो त कहाँ बनही, है नहीं? हाँ, हाँ, हाँ। तो ओकरे हिसाब से भैया, अब कल गे हन मार्केट, त उसने हिसाब से लाए हन गा। तो बतावा साहू जी, गीत बतावा। अब आज भैया, अब बातें ऐसे चलत हे, त अब ओकर हिसाब से एक ठन अच्छा सा देवारी के तिहार सुना देते, फुल देवारी गीत सुना दो भैया, सीजन आ गे देवारी चला, बढ़िया भाई, आप मन ला सुनात हन आप मन के पसंद मा देवारी गीत। फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आपो मन ला धन्यवाद भैया, पटेल भैया। अरे, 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 भाई रे, तो चित्रकूट के घाट में रे भैया, उभय संतन के भीरे, तुलसीदास चंदन घिसे अउ तिलक लिए रघुबीरे। आगे रे आगे देवारी तिहार, भागे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे आगे देवारी तिहार, भागे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे आगे देवारी तिहार, भागे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे आगे देवारी तिहार, भागे रे पल्ला भागे अंधियार। जम्मा परानी मा खुशी समागे। जम्मा परानी मा खुशी समागे, लीपे पोते घर दुआर। आगे रे आगे देवारी तिहार, भागे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे आगे देवारी तिहार, भागे बाजय रुंजी फटाका फोड़े जुरमिल संगी साथी। जुरमिल संगी साथी गा भैया, जुरमिल संगी साथी। जुरमिल संगी साथी गा भैया, जुरमिल संगी साथी। लक्ष्मी दाई गौरी गौरा बिराजे। लक्ष्मी दाई गौरी गौरा बिराजे, पूजा करे संसार। आगे रे, आगे देवारी तिहार, आगे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे, आगे देवारी तिहार, आगे रे पल्ला भागे अंधियार। गोवर्धन सबो जगह खुंदावय गाय गरू के बरदी। गाय गरू के बरदी गा भैया, गाय गरू के बरदी। गाय गरू के बरदी गा भैया, गाय गरू के बरदी। मातर म सबो मातय झूमय खलक उजर गे बस्ती। खलक उजर गे बस्ती गा भैया, खलक उजर गे बस्ती। खलक उजर गे बस्ती गा भैया, खलक उजर गे बस्ती। राउत बिचारा ह बंसी बजा के। राउत बिचारा ह बंसी बजा के दोहा के पारय गोहार। अरे भाई रे। आगे रे, आगे देवारी तिहार, आगे रे पल्ला भागे अंधियार। आगे रे, आगे देवारी तिहार, आगे रे पल्ला भागे अंधियार। हेलो संगवारी। हाँ संगी, नमस्कार भैया। नमस्कार, जय जोहार संगी। बतावा कोन बोलत हा? मैं भैया मंडला जिला से बोलता हूँ, मेरे को तो छत्तीसगढ़ी नहीं आता। हाँ। मैं हिंदी बोलता हूँ भैया, माफ कीजिएगा। मैंने आपका यूट्यूब में बहुत चैनल सुनता हूँ। हाँ, तो नाम ला बतावा। भैया मेरा नाम है गिरानी लाल झरिया। गांव का हे? चरगांव करके नाम है भैया। सबसे अच्छे कार्यक्रम प्रसारित करते हैं भैया आपने। जी जी, एकर बर धन्यवाद कहिबो आप मन ला। हाँ भैया, मेरी ओर से भी आपको, टीम को भी बहुत बहुत सारे धन्यवाद। जी जी जी, तो का करथे संगवारी आप मन? संगी, मैं मोटरसाइकिल सुधारता हूँ, खेती किसानी करता हूँ। अच्छा अच्छा। हाँ। तो का गीत सुनिहा? मणिराम साहू के भजन है भैया। का गीत हे बतावा? जिंदगी के है आना जाना संगी, का हे एकर ठिकाना। लेवा संगी सुनव जी, आप मन के रेडियो सेट मा आप मन के पसंद के कलाकार के गीत ला। फोन करे एकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी। हाँ संगी, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। जिनगी के नाव हे आना जाना जी, अरे का हे भैया एकर ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना ना। का हे भैया एकर ठिकाना जी, का हे संगी एकर ठिकाना ना। का हे भैया एकर ठिकाना ना, का हे संगी एकर ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, अरे का हे भैया एकर ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, का हे संगी एकर ठिकाना ना। कौन हे राजा, कोन भिखारी। आना हवय गा भैया सबो के पारी। कोन हे राजा, कोन भिखारी, आना हवय गा भैया सबो के पारी। अरे फिर काहे गरब गुमाना जी, अउ काहे संगी एक ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, काहे संगी एक ठिकाना ना। का लेके आए इहाँ, का लेके जाना, मोह माया मा भैया झन तैं भुलाना। का लेके आए इहाँ, का लेके जाना, मोह माया मा रे भैया झन तैं भुलाना। अरे रहि जाही महल खजाना गा, अउ काहे संगी एक ठिकाना ना। जिनगी के नाव हे आना जाना जी, काहे संगी एक ठिकाना ना। छूट जाही तन ले एक दिन पराने, हो जाही भैया रे सब वीराने। छूट जाही तन ले एक दिन पराने, हो जाही भैया रे सब वीराने। अउ कउनो हे संग नइ जाना जी। संगवारी हो, ये गीत के संग सिरावत हे बेरा हेलो संगवारी के। कार्यक्रम म तकनीकी सहयोग रहिस हे पंकज धावलकर के, प्रस्तुति सहयोग अउ संचालन रहिस हे आप मन के संगवारी रामविलास पटेल के, अउ प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो देवा विदा, राम राम, जय जोहार।